वॾे वज़ीर बिलावल भुटो ज़रदारी चयो आहे त गुज़ियल चइनि सालनि में जिन मुल्कनि सां लाॻापा मुतासिर थिया उहे हाणे बहितरु थी चुका आहिनि जर्मन मीडिया खे ॾिनल इंटरव्यू में बिलावल भुटो ज़रदारी चयो आहे त जर्मनीअ जी छह करोड़ यूरो जी इमदाद जी ख़ातिरी कराइण ते शुक्रगुज़ार आहियूं असां इमदाद या ख़ैरात घुरण जी ॻाल्हि नथा करियूं पर इंसाफ़ु घुरूं था पर डे वज़ीर चयो पाकिस्तान के बोर्ड मां निकिरण लाइ आलमी बिरादरी ऐं आलमी इदारनि जी वधीक मदद जी ज़रूरत पवंदी गदलाण पकड़ींदड़ मुल्कनि जी इख़लाक़ी ज़िम्मेवारी आहे त हू आलमी मसइले खे मुंहुं ॾियण में असांजी मदद कन।